दिमाग खराब हो गया मेरा तो। के करण लाग रहा सै? के करण लाग रहा के, you boxing करण का बांधूंगा ही तो यार, रस्सी टूट गई। ये बॉक्सिंग के ना तो टाल कर ले, घर का लखा ले। के हो गया घर का ना? के ना हो गया, न्यू बता। देख, यो चून सै, न्यू बता। फिर? रह रहा सै। यू रह रहा है। और? पीसा क्यों ना? पीसे? गेहूं तो कोन्या, पीसूं कित तै, न्यू बता दे। क्यों, कड़े गए गेहूं? वो कोटा ना आया होगा, और जाती गेहूं कोन्या। अरे इसमें न्यू बता, मैं तमने रोटी खवाऊं अक इसमें मैं पलोथण राखूं? बेरा ना तेरे में बरकत कोन्या ना, तो मेरी माँ तो कोटे क्या मैं, इतने कोटा आया करता, इतने बजाया करती दाऊं। अच्छा, मैं घणी रोटी खाऊं हूँ, मतलब है? और? गोदड़ा स्याई थी तमने, कती मैं सुखा दी। रहण दे, गोदड़ा गादड़ा दे, मैं ना आई थी। बस रहण दे। ठीक है। हाँ, घणा। हाँ, न्यू आई थी। याड़ा दा के मैंने, के मैं की बहू का जवा एक मिला सै। के मैंने, के मैं मोटी होई सै। तुम तो दो रोटियां में छक लो, मैं तो एक में कोन्या छकती। मेरे नाम की खा लिया कर जब तुम। और तू माँ ने समझा को नहीं सकता। आए, तू छोरे के सिर पर चढ़ रही, के रासा सै मन्ने बता, ठीक सै? तड़के तड़के लाग जाए चिड़िया की तरह चै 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 करने। ए माई को तू बात बता दे। यो देख, खत्म हो गया, चून खत्म हो गया। अच्छा है। और यो सै, न्यू बता इसमें मैं के के करूं? आए के के करे? आ जागा कोटा, काल हुआ बांटती कोन्या, काल बांटेगी, ठीक सै, एक एक रोटी खा लेंगे। तन्ने ना बेरा घर क्यूकर बस्या करे, ठीक सै, मन्ने बेरा सै। आए माँ, एक दिन छोड़ के एक दिन तो बरती रहना पड़े सै। कम तै कम आज तो रोटी मिल जाती ढंग सर की। बरती रहेगी तो ये छेद ना बधेगा, ठीक सै ना? कदे जा तो, ये ना जबान ना लड़ावे। ये ना पो ले जा, ठीक सै? ठीक सै, मैं तो अपना छक मा रोटी लूंगी, तुम अपना एक एक रगड़ लियो, मन्ने ना। तू अपना भर ले पेटी में, हाँ, ठीक सै? मैं अपना म्हारी तो बात जाएगी। ने छक के दे दिए, चल मन्ने ना दिए, ठीक सै ना? ले री माँ, रुपये दे दे के मैं ले आऊंगा गेहूं, कोटा आओगा जब आओगा माँ, काल का भरोसा है। अरे तन्ने न्यू बेरा है कितनी महंगाई सै, 2 रुपये जोड़ेंगे तो थारे बालकां के काम आओगे, थारे ही काम आओगे, ठीक सै ना? और कोटे आली तै मैं बात करके आ रही हूँ, वा न्यू कहती काल बांटूंगी। आज आज का के काटना? इतना भी हाथ ना सकोड़्या करते माँ, ठीक है? बूंद बूंद तै सागर भरया करे, थारे तै वा बात हाथ में दे दूं, तो तुम तो न्यू उड़ा दो, न्यू उड़ाण ने कितना आवे, मन्ने बेरा सै क्यूकर घर बसाया सै, ठीक है? बेरा ना माँ, कत्ती घणी भूंडी कंजूस होती जा सै दिन पे दिन। कंजूस बिना काम ना चलता। अच्छा, आगे न्यू ना बेरा, थारे बालकां के क्यूकर खर्चे लिकड़ेंगे? म्हारे तो पढ़े थे सरकारिया में, तू तै अर वा बात सही, तो बेरा ना भाई कॉलेज अर के रखे के अटरम सटरम चल रहा सै। घणे पुराणे जमाने में मत रह, ठीक सही है, आजकल की कोना राखें इज्जत है, खंडा देंगी कती, ठीक है? घर में के ना होगा ना, बाहर ढिंढोरा पीट देंगी, तन्ने ना बेरा माँ। ढिंढोरा पीटण तै दे, नहीं जी ना काढ दूं तै, ठीक है? इब तो वा बात सै मेरी चालै सै, मेरे हाथ में सब किमे सै, और तू है मेरे कहे में चालेगा तो इसकी के हिम्मत या बात। इब तो या घर घर में बोलण लागी है, थोड़े दिन में देख लिए तू बाहर भी बोलण लागेगी। वो मन्ने बेरा सै, ठीक सै ना, बहू क्यूकर राखी जा कर, मेरे यो गुण सै, कदे तू नहीं मानता, मैं अपने आप ठीक है, अपने गुण ने और अपने हाँ। घर ने चाबी ने अपने धोरे राख, मन्ने नहीं मतलब ही तै, ठीक सै? तै फिर तू क्यां तै बीच में बोल्या करे सासू बहू के? मैं ना बोलता बीच में। अरे नहीं, ना जाऊं। रोटी तो खा जाएगी। मेरे बिना रह जाई कले में। बाहर नहीं ना जाऊं सूं मैं तो, अने बाहर खा आऊंगा। सासू बहू का के कला हो, तू न्यू बता दे। दो बासण होंगे तो खुड़केंगे। खा आऊंगा किते अपने यार दोस्तां के। इतना खाण की जरूरत ना है, स्याणा ना चढ़वाणा किसे के, ठीक है? ये पता तो ना कंजूस बता हो, मैं किसे का सेहत में ना जाती। अरे सरकार न्यू का है अपना मुंह खोल दिया करे। वा बात सै, नून गेल्या खाणी हो बेबे, मैं तो किसे के मांगण जाऊं ना। और कोटा काल आ जाएगा, बता, एक एक रोटी कम खा लेंगे के मर जाएंगे? और देख, दो रोटियां का तो इस समय छोड़गी, कत्ती ए बरकत कोन्या इस बहू में तो कत्ती ए भी। माँ, मन्ने तेरी बहुत याद आवे माँ। ए माँ, याद में रो पड़ी थी। ए माँ, देख, कितना खाया करती मैं उड़े, हैं? हर महीने वजन बढ़्या पाया करता। और मीठा, ए माँ, कदे नींबू पाणी, कदे रूहअफ़ज़ा पाणी, कदे चा, मेरा मुंह नहीं थम्या करता कती ना। आए खा लूं। की तोरा मिला री सै? और अपने घर की बात बताओ सै, तन्ने शर्म आवे सै, हैं? अपने घर की हवा उड़ावे। स्याणी बहू बेटी है ना, अपने घर की बात नहीं बाहर जाण दिया करे। ए माँ, मन्ने तो बाहर की में ना जाण दिया, मैं न्यू कहूँ थी माँ, मन्ने तेरी याद आवे सै उड़े। उड़े फिर ना माँ नरी खाया करती, मेरी जब मुंह नहीं थम्या करता, अर आड़े चालता आड़े कोन्या। क्या का तोड़ा हो गया, जब न्यू बता दे, आड़े कड़े तेरा मुंह थम्बै सै। ना माँ, चाल कोड बरसै। आई तू तो तड़कै वा एक टीकड़ी खा ल्यूं सूं माँ, अर फिर वो रात नै बात, रात नै भी कुतर कुतर चूहे कूदे जां सैं पेट में। तेरे तो कूदे जांगे, ठीक सै ना, तेरे ना बंद होवैं कूदणे। ना माँ। जितना सोवै उतनी नींद, जितना खावै उतनी भूख। ना माँ, लिमिट का हो हर एक चीज। ओ ते जांगे कूदणे बंजर, रात नै अच्छे। ए, जा तू चाय बना ले। चार पांच टीकड़े खाऊं, अच्छा दूध मग्गा भर के पीऊं, फिर तो ऐसी चैन की नींद आ, फिर ना कूदां। हाँ, फिर तो कुंभकर्ण बन जाएगी, ठीक सै। अरे धंधा करया कर कदे घणी वो बनती हो, अर टाइम पे तो ना सबके मिले, के ना मिलता। जबान चलावै सै चरचरे, अर मैंने को चाय बना लिया। चाय? हाँ। चाय क्यां की बना के ल्याऊं, अपणे हाड्डां की बना के ल्याऊं? अरे तू तो बहुत बोलै सै। चीनी। हाड्डां की चाय बनती हो तो कोई ना चीनी ना बूझै। तन्ने तो इसा काम कर राख्या जब, अगर मैं हाड्डां की बनाण लाग जां, चीनी कोनी रह रही। के कती सपड़गी के? ये कहना कोटे नै इतनी वार हो रही सै तू ना, सब तै पहले तू ल्याया करती। आए, एक महीने में कोटा आवै सै, अर कोटे की चीनी में मैं अपना काम चलाया करूं, बल्कि एक कटोरी तो है ना बच जाया करै मेरी। अर घणा मीठा खाए तो शुगर हो जा, अपनी देख कै बरत ले, माड़ी इसी न्यू गेर ले, न्यू हो जा, शांति हो जा। हाँ, चीनी गेर ली, घणा खाए तो खुडिया पे ना जागा। आए माँ, यो मीठा ताता ए पाणी तो पीऊं सूं, इस पे भी तू तो मेरी रोक ला दे। इस तै अच्छा सीत पी ले, पाणी पी ले, चाह के आग लानी। चाह की तेरे आग लागी रै, कोडे पर बैठ जा। आए, गिटनी आण होगी, ठाली बैठती है, चाह बना ले, चाह बना ले। ए जी बूढ़े खेरे की तै पागल चाय होई सै, ठीक सै। फिर मैं चीनी भी पड़या करे। तू तो फोन पे भी कहती, अपनी माँ का बोके थी, मैं तेरी इतनी मीठा पाणी पिया करती, तो उसमें के पड़या करता, चीनी पड़या करती। तू ए खा जा, गप्पे मारै सारा। हाँ, मोड़ा कोटे के मैं ना साध्या करते, कोटे की तो न्यू पड़ी पड़ी हांड्या करती, कट्टा ल्याया करता मेरा बाबू, कट्टा। बड़े जवाब पे जवाब दे सै बढ़िया, हैं? अर नजर तै नजर मिला के न्यू तै देख ले, तेरी मेरी के उम्र सै, के नाता सै, एक भी बात तले नहीं पड़न देती। ठीक सै। नी लेबर माँ जिसी होगी, बना ए माँ, हैं? चल, तले ना पड़न दूंगी माँ मैं तेरी बात, तेरी सारी बात मैं तले ना पड़न दूंगी, अर मैं भी तले पड़ जाऊंगी। ए माँ, चीनी लिया। चीनी, अच्छा, कित्ते ल्याऊं? ए माँ, गांव में दुकान रही है रे। बेटी, देख, रुपये जोड़ेंगे, थारे ही काम आओगे, ठीक सै ना? घणे रुपये की बर्बादी ना करया कर। आई माँ, 1 किलो चीनी 60 रुपया में मेरा घर बस जाएगा? मैं करोड़पति बन जाऊंगी। मैं प्यार तै बोलूं तो तेरे समझ में ना आती के? मैं ना लाऊं चवन्नी, ठीक सै ना? कोटे के घी तै मेरा काम चालै सै, कोटे की चीनी तै मेरा काम चालै सै। और ना रुपया लाऊं कती, रुपया तो बहुत दूर की चवन्नी भी ना थी। माँ, तू तो अंबानी तै भी आगे लिकड़ेगी। देख ये 60 रुपए बचा के अंबानी तै आगे जाओगी तू। हाँ, यो तो बात नै याद दिवा दिया। 60 के काल वा पड़ोसन कह थी, 62 होवेगी बे। ठीक सै। चोखा मैं 2 रुपये और बचा। हाँ। कदे तली में पड़ जा माँ, बचा, बचा। बचा के भाड़ में जाओ। आड़े खाण पीण के कती तेरे टोटे नु का घर क्या घर होवे या। बना ले थोड़ी सी, ललक मिट जाएगी। मैं कोने बना के ल्याऊं ये ताते पाणी फीके। छोरे ना खप्पर बनी तरह नहीं, चुंदड़ पड़वा दूं तै। बता, 60 रुपये किलो चीनी सै, न्यू कह दुकान पे तै लिया, क्यूकर ल्याऊं बेबे? 60 रुपये गोज में तै न्यू ए थोड़ी ना लिकड़ै सै। तड़के तै सांझ ताई कमावे, जब 60 रुपये ना बनते। या तो बेबे घणे खुले हाथ की सै, या तो वा बात सै, कड़ी खींच के लेनी पड़ेगी। अय, यो है ना, दुनिया टूणा टाणा करते देश है, अर यो नारियल आड़े गेर दिया गाल में, एक दे तेरा पा लाग जा। ए, रात में होया करे इसे इसे कांड, दिन में कुण करेगा? शर्म कोन्या दुनिया के। बता, शर्म ना आई, टूणा देखिए कति गाल के बीच में कर दिया। हाँ। ए राम राम, के बोलती जा सै? राम राम, देख जाए रोए की, को कति गाल में टूणा करगी, बता को नारियल पड़्या सै, अरे का पापू लाग गया था किसे बालक का, हैं? ए कोई ना, टूणा पे ध्यान ना दिया करते, बच के चाल पड़, कोई करके जो हमने के ठेके ले राखे सै, अपनी बतला लेने तू। अपनी तो के, मैं तो जासूं, मन्ने वार हो सै। की चाल पड़ी? ए वो कोटा ल्याऊंगी, दो हांड कर ली मन्ने, अरे तीसरा जासूं, म्हारे ना चीनी रह रही, ना गेहूं रह रही, घर में कलेश हो रो सै, चाह के बिना। हाँ, ए तू भी सो सो जागे सै बेबे। अरे तू क्यों इसी बावली बात क्यों करे? और कोटा बट बुट लियाई, तू कोटे लेण भाजै सै। हाँ? और परसों, परसों मैं लेके आई, हाँ। दलबीर का एक दो बार फोन आया, मैं कहा, "बेटा, मैं बाहर जा रही सूं।" "काकी ले जा।" मैं, "बेटा, आऊंगी ना गांव में, जब मैं लेकर जाऊंगी।" तूने तो फोन करया? और फिर मैं के भीतर ना पाड़ूंगी। पर्ची पे लिख कर नंबर दे के आई थी, बेटा, जब बाटा ना, जब फोन कर दिए, और उसने तो मैं याद भी ना करी। हाँ, ए किसे थोबड़े आले ने, सुन, किसे ने खाले ने। न्यू नहीं कहा करते किसे ने, कम्मल सै बिचारा। सुन, जब जाऊंगी ना, कहा, "काकी, तू बैठ।" सारा सौदा घाल घुल के तैयार करके जब मन्ने दिया करे वो। क्यों बेबे, तू के उसने खीर दे के आया करे? मन्ने भी कहा करता, पर इब के न तो वो मन्ने कती भूल गया, हैं? याद ना आई मैं उसके। बेबे, कोई बात नहीं, कदी भी हो जा करे। के तू चीनी बाबत मरे सै, मोल लिया ये। अरे बेबे, वा बात सै, बता तो दिया करता, पर मेरा एक बात खटके सै, उसने तेरे फालतू क्यूकर घाल्या, न्यू बता दे। वो तो बड़ा कंजूस है, एक मुट्ठी ने भी चार बार तोल तोल के देखेगा। बेबे, देख, वो ना तो इतने गेहूं बच रहे थे। बोला, "काकी, इतने गेहूं बच रहे सैं, अपने तेरा घाल द्यूं।" उन्हें गेहूं भी घाल दिए। न्यू किसे का बदनामी नहीं बांधा ते, कम्मल बेटा सै। बेबे, न्यू ले जे तक है, तक के मैंने के मैं बात सै, तले तले के मैं खूंटा गाड़ रही सूं। बेबे, तेरी तो सोच उड़े जाकर डटेगी। पाछली बै भी तन्ने दूधिया दूध देण आया कर टटवा दिया मन्ने, क्यों? तू आते न्यू कहती हो, "आ गया, आ गया ही तो बड़े तू आंख में टक्के करके दूध घलवाओगी।" वो की टाल करवा दी जीजी मन्ने। उसकी तो के बताऊं, वा बात सै, वो तो मन्ने भी थोड़ा थोड़ा अच्छा लागण लग गया था। और बस मुझे ही मनाओ तो जाहिर है। फिर मेरे क्यों चक्कर चलावती जब पसंद तन्ने था तो? ए, पहले चाल ते तेरे ते ही रहा था। ना बेबे, न्यू तो घणी कोन्या बोली थी मैं। ऊं टाइम पास कर दिया, बेचारा अपने घर की बतला लेता। और जा गोटा लिया, घणी ना बतला, को सुन लेगा। और फिर बात छेड़ के चाल पड़ी। मैं क्या उधर घुट घुट के बतलाऊं थी, मैं भी वा बात सै राजी खुशी बूझूं थी। पर तेरा भी न्यू पतंगे लाग जाया करते, मैं बोल्या करती, पर करती, दूध लेके चली जा। पर बेबे, यो तो बेटा सै, बेटा सै यो तो। ठीक सै, चाल इब लिया, मिल जाते। कना, किसा मुंह चिकड़ा चिकड़ा का बात करे सै, बेटा सै, बेटा सै। मन्ने तो दाल में कती काली लागे सै। पर वा बात सही तक के दूध की बड्डी हो रही सै। ले अपना गोटा लिया, कड़े चक्करां में पड़ गई मैं। तन्ने कहन लाग रही तू, तन्ने तू लेगी। मैं गोटा ही ते लेण आई सूं, किसे का भला हो जाता, अच्छी तो बात सै। न्यू। दूसरी स्टेट के हैं कि जाएंगे ये लेने। अरे तड़के 8 बजे से लेकर 5 बजे तक बट्टा कोटा, तू चार दिन कोटा बट्टा, तू जब क्यों ना आई? अरे दो दिन ते मैं पहले आ ली, और आज आ ली, क्या आड़े मैं चूल्हा घाल के बैठ जा, टाइम लगेगा जब आऊंगी। और भाई क्यों तू मेरी गेल्या बकवास करे, तू कोटा दे दे उठ के ने, ठीक सै? कित्ते दूं? कोटा तो बट लिया। बट लिया? हाँ। ते फिर औरां का बट्या होगा, ले मेरा। हाँ, सबके बट लिए। जो राशन बच रहा तो वापस भेज दिया। अरे वापस के करने भेजा था? तन्ने बेरा काकी तो रह रही है, मेरा रख लेता। ये मन्ने के बेरा, किस किस का ध्यान रखूं मैं? आ भाई, एक बात बता, समझ ते मैं तेरी सारी चाल गी कि तन्ने तू उल्टे बेचता, तू ते कट्टा ने भी बेच के खा जा सै, या जो लेबर लाग रही सै। कितने नहीं बेच के खाते, सब वो ले जे सै। मैंने को जो या लेबर लाग रही सै, थारे है ना, इसा टाइम था खाने ने दाने भी ना थे, और इब तेरी बहू, अच्छा। पैरे हांडे सै, क्यों? ये दुनिया का तेल और भाई यो दाल, गेहूं बेच बेच के ना अपने सही काम काढ रहे हो। अरे काकी, पहला खा लिया करते, पहला क्यों रजिस्टर में चढ़ना पड़ा करता, इब तो ऑनलाइन चढ़ावे सै। अरे दुनिया बड़ी स्याणी सै, बेशक ऑनलाइन चढ़ाती हो, पर अपनी तो चालाकी तो बात कोन्या। चोखा बेईमान ने बेईमान दिख्या करें। ठीक सै, तू बकवास मत ना कर, मन्ने कोटा दे दे, चाहे कित्ते दूं? और चाहे भाई मेरा ऊ दे रख। कित्ते दूं? सही नहीं। अरे न्यू क्यूकर काम चल जा, मैं ब्लॉक में जाके खड़ी हो जाऊंगी, जब थाने में रिपोर्ट दे दूंगी। तो ब्लॉक में खड़ी हो ले पहले। बिला पहले तन्ने बेरा ना, मेरा काम ते तेरे कोटे ते चीनी ते अर गेहूं ते काम चाल्या करे। म्हारे तो वा बात सै छोरे बहू भूखे मरे सै। खेती ना करते तमे? खेती थोड़े खर्चे सै, हैं? गेहूं लाग ले सै। गवर्नमेंट का ऐसा हिसाब हो सै भाई, जो टाइम पा जाओ ना मिल जाए, ना तो ना सी। गवर्नमेंट तेरी आड़े देखण आवे सै के, न्यू बता दे। और? आड़े तो तू ए देवेगा। मने बेरा सै, जब रात ने वे आवे सै ना, ये टेम्पू भर भर के जा है, जब ये म्हारे कैसे के जा है। तू ना गाण दे। तो वा बात सै ओडा चाहिए ना, टाइम पा आवे तो कह दे बट गया, और अपनी गोज में तू रुपये घाल ले। क्या के रुपये घाल लिए मैंने? खामखा झूठा ब्लेम लगाण लाग रही तू। अच्छा, वा लेगी परवीन की बहू, हैं? परवीन की बहू। तन्ने फोन करके न्यू कह दी, अक आ जा काकी ले जा, क्यों भाई? और किसी ने बता दियो कि परवीन की बहू दे। और अगली न्यू कहती है कि बेबे मेरे धोरे तो फोन आया था, वा झूठ बोले थी और बड़ी लुगाई। कह तो कोटा दे दे, और ना तो भाई आज और के में हो जाएगा, ठीक है? कोटा, कोटा कोन्या। मैंने को दे दे, घणा ना बोले। जा लिया, उल्टा जा लिया सामान। मैं फेर कहूँ, छोरे दे दे, अच्छी बात नहीं सै। कित्ते दे दो ना ये अजबे। अरे ले, चुप, पक्का ना दे। अरे ले, फूक ले, ठीक है। फोड़ दिया यार। फेर यार, क्या खा रही थी भाई इसमें थैली में? कति। फोड़ दिया रे। हाँ, के हो गया? ये करां, वो खून लिकड़ गया तेरे ते। रेखा काकी आई थी कोटा लेणे, मैं बोला कोटे तो बांट लिए, चार दिन हो गया बांटते मैंने। हाँ, चार दिन बटे वा, जब नहीं आग लाई ना, सिर के मार गई वा। बेरा पन्नी में के घाली थी, हैं, वो मारी पन्नी। हे भगवान, और चाले पाड़ दिए लोगां के, वा वाला सै। डॉक्टर के चल, ले चल मने। रिपोर्ट देव के ही, डॉक्टर के तो चाल पड़ेंगे। एक बात बता रिपोर्ट दे देंगे डॉक्टर के। सुनना मान लिया, उन्हें न्यू नहीं सोची, सरकारी मुलाजिम है। और सब कम तेरे उस तरह चले सिस्टम है। अरे देख लिया, फिर भी सारा कौन बजागा ना जेल में, जब उन्हें बेरा पटेगा। बड़ लेक्चर ठोके जागी कि चल लगी? लेक्चर की बात ना। मेरे दर्द हो रहा सै, चल। इतनी मत क्यों करो, इतना नहीं मारे क्या उसका? हाँ, लुगाई की जात है और गाहक हो जाए इज्जत की। गाहक हो जाए, बेरा ना बिना मुंह का सै। चल, चल, चल। आड़े बैठू सूं, देखूंगी कितके कोटे ले आओगी। इन्हें गेहूं मिल जाएंगे तो फिर मन्ने भी मिल जाएंगे। इन्हें के बेरा मन्ने मिले कोन्या। बेशरम ना, शर्म नहीं। ए, क्या हो गया? बट बट जब करे थी, बट बट इब करे सै, मिल गए के? आए, परेन होई घाघरे ने परेन कर ले। ले। तूने बता, मेरी ये बाट में बैठी थी के, जब भी तने पकड़ी मैं, अरे भी तने पकड़ी। वे बाट में न्यू बैठी, टेंशन होगी मेरा, अक तने मिल गए कि ना मिल गए। आग लागी। क्या हो गया? का सिर फोड़या ही मैं, नाट गया। न्यू बोल्या बट लिए, मका मैं तो उड़ै ब्लॉक में जाकर खड़ी होंगी, नहीं तेरे भीतर ने बल्ले पड़वा दूं पुलिस ते, और ते मेरा नाम भी रेखा नहीं। आए, हैं? तू सर फोड़ आई। आए, फोड़ क्यों ना आवे? अपना हक ते बेबे कती छाती में हाथ मार के लेस का माणस है, तू क्या तसे है? बढ़िया फोड़ आई। आए जी, फोड़ दिया तो बढ़िया ही फोड़ दिया, हो गया खूनम खून। ए बेबे, सही कर दिया तने। छो ते मेरा भी बतेरा उठ रहा था, जब मन्ने कोटा नहीं मिल्या ना, मैंने सोची थी के करूं, के करूं, पर मन्ने बेरा था रेखा, तू यो काम जरूर करेगी, और वो तने काम कर दिया। हाँ, ए लपना, तने कोटा कोने मिल्या ही? कित मिल्या, कोती ना मिल्या कोटा। खबर बनी जब तक तू न्यू कहती, अक मेरा तो फोन करके बुलाई, मेरा तो आग तो उड़े लागी थी। ए, न्यू कहती नहीं मिल्या तो सर थोड़े फूटे, ये सवाद थोड़े आवे। बूंद मिली बेबे, थोड़ी बहुत ने मिल गई, और के बूंद, कुछ ना, मार मोड़े के हो गया। बेबे, घणा दिमाग ला लिया, हैं? अपना गा काढण ताई रेखा के मैं का तीर चलाया सै। बेबे, कोई ना। रेखा तो बावली ए रहेगी, सब कहें बावली, तो मैं तो बावली ए सूं। बेबे, बावली तो के रहेगी, अपने छो में कर आई, अरे कह रहा कितना कोटा मार रहा होगा, कुछ ना होता। हाँ, जब तन्ने कहती ना, दलबीर तो बेटा बढ़िया सै, मन्ने तो फोन करके बुला लिया करे, अरे इतने गल्ला मुट्ठी बत्ती भी दे दिया करे, जब तो बड़ी मुंह चकड़ा चकड़ा के बात करे थी, मन्ने के बेरा, अब तो मेरे में का यो काम करवाओगी। इब तो शिकवे गिले छोड़, सही काम करे आई तो ही। हाँ, रिपोर्ट जागी तो मेरे छोरे की जागी, मन्ने जेल में जाना पड़ेगा, जेल की रोटी खानी पड़ेगी। तू तो बैठी बैठी जेल का पानी भी पीना पड़ेगा। पर कोई ना, तू छोड़, जा तने काम बांध दिया, मैं के पाछे हटूंगी, किसे न किसे तो जान पहचान करवाऊंगी पुलिस ये की। हाँ, बूढ़ी ढांड की पहचान होगी, कितना ना पहचान तेरी ठीक सै। ए, आजकल रुपये चाल, रुपये कोई ना जान पहचान करता, तने तो ठीक काम बांध दिया मेरा। बेबे, 100-200 मैं साथ दूंगी, पुलिसिया रिश्वत मांगेगा ना, 200 रुपये मैं दूंगी। पुलिसिया ने के टॉफी खानी सै? बता, छो में भी इसी सी बात कर जा सै, टॉफियां तो आगे मत जाइए, पर बेबे भाड़ में जाओ टॉफी, सर फूट गया। अरे कल सवाद लूंगी सुदेश के, के हो गया? ए, सर फूट गया, बताए तो नासे हो गया। अरे चालू, सवाद पूरा आ गया। इब देखूंगी आगे क्यूकर कोटा ना देगा। एक ही तो उसके घर के जासूं, राजी राजी मैं अपने घर के नो ल्यूं। भूखी ने पानी भी लागण लग गया कालजे में। क्या हालत होगी इसी मुंडी, भूखी मरूं कती। बोलण की भी आसंग कोनी रही, पर मेरी माँ कोटा लेने जा रही है। ए, बढ़िया। ए माँ, गेहूं, माँ, गेहूं, गेहूं कित सै और चीनी? माँ, पहले हम रोटी खाऊंगी, फिर माँ, फिर चाय पीवांगे। चाय की मत कहिए माँ। किधर आई? बाहर धर आई। ए कोन्या मिल्या, बट्टे ने 4 दिन हो गए। माँ, तू मजाक करे ना माँ, देख, मजाक के मूड में कती कोना, ऊपर पहुंचण हो रही हूँ मैं, मजाक ना कर माँ। मने बेरा से बेटी, अक भूखी तिसाई का तेरा जी लिकड़न ना हो रहा, कसर मेरे भी कोन्या। तिसाई तो कोन्या, बस भूखी भूखी हूँ माँ। कोन्या मिल्या, 4 दिन, न्यू बोल्या 4 दिन बट्टे से। मेरी सुन। आए, मने के तू भूंडी लागे से, प्यारी बहुत लागे से, के हो गया, हूँ धमका दूँ, कहा सुनी हो जा से ते। ठीक है, पर दिल की काली कोन्या मैं, कोन्या मिल्या बेटी। माँ, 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 या बात मत कह माँ, या बात मत कह माँ। ना माँ। चुप हो जा, पहले मेरी बात सुन ले। मैं तो उड़े रिपोर्ट देने का काम और कर आई, कोटा नाट्या सिर न पाड़ आई मैं तो। और वा तेरी ताई चमको बेरा है, उसने आग लाई बेबे मेरे ते। न्यू बोली, जाती आणा ते न्यू बोली, मेरा तो फोन करके बुलाई सूं। अर इब आती आणा न्यू बोली, अक बेला सही रोग काट आई, मेरे ते भी ना मिल्या। उसने ते बेबे वा बात से मेरे कंधे पे तीर धर के तीर चला दिया। और मैं इतनी पागल रांडू का सिर फोड़ आई, और देखिए इब के होगा। होगा के माँ, चलांगे। पर उड़े माँ दाल रोटी तो मिलेगी जी। सुन मेरी बात। हैं, उड़े तो मानू का दाल तो बनावे हैं वे। बेटी। हैं, आड़े तो टिकड़े नहीं खाण दे। इतनी पागल मैं कोन्या, अक अपने छोरे बहू ने जेल में जान दूं। बेटी, इज्जत आबरू तो रहूंगी, तू न्यू कर, तू घरा होया, आड़े तो काम मैं अपने आप संभाल लूंगी, ठीक से ना? घरा होया? हाँ, घरा जा तू। तू न्यू कहा करे ना, अक मेरा तो मुंह बंद ना होया करे, उड़े चला लिए बेटी, कितना चलावेगी, ठीक से? माँ, कद ती चलाऊंगी मैं? ए बेटी, इतना कोटा, इतना तो चला। यो कोटा जाए तीसरे महीने फिर ना, मैं उड़े 4-4 महीने ती बैठी रहूंगी। ए। 3 महीने ना आवे, 4 महीने ना, 5 महीने ना आवे। एक बार गलती हो जाया करे माणस तो दोबारा ना हो। इब के नाड़े का गाड़ी लिकड़ेगी ना, गाड़ी के पाछे पाछे जाऊंगी और लेकर जब आऊंगी। और सुन ले बात, मेरे छोरे का भी जी लिकड़न ना हो रहा से, वो बलियाना फैक्ट्री में जाया करे और बेबे का तो का टिप्पन पहुंचा दिए और ना तो बेबे रोज उड़ा जाया करेगा। तम भूखे मत करो बेबे, मैं तो पानी पी पी का अपना गुजारा कर लूंगी। ना, तू भी चल, तू बुढ़ी लुगाई के करेगी, चल। ना, ना, न्यू तो वा बात से, मैं ब्याह ली आई थी तेरे सुसरे गेल्या, इब आड़े तो अर्थी लिकड़ेगी, न्यू तो बड़ी मैं इज्जत आली सूं, न्यू कोन्या कवाऊं। ए, नाज पानी की मारी, चाह की मारी, और छोरे की ससुराल चली ए गई। माँ, तू कती नहीं कवावे, हैं? कल ना बहू मर जाना, जब न्यू भी मत कवाइए, अक उसते खाण ने टूक नहीं मिले कदे। ए सुन, क्यों कवाऊंगी जब घरा घालन लाग रही, मैं कहूं जब आइए। ऊ तो इज्जत की भूखी, ऊ तो इज्जत की भूखी है, दुनिया न्यू भी कहेगी, देख, ब्योंत होते होते भी बहू भूखी मरण लाग रही। बेटी, ये काम थारा ही आंगे रुपये। के बेरा आ रही से, बीमारी से, बालक से, चिड़क से। हमने कुछ नहीं चाहिए, बस हमने टाइम पे रोटी दे मिल जा, बस और कुछ नहीं चाहिए। और मैं कित्ते नहीं जाती। एक महीने में दोबारा कोटा आ लेगा, घणी ठाटू ना बलवावे। और एक महीना डट्या, सब न्यू कहे थारे बहू ना जाती, ना जाती, यो भी काम हो जाएगा, ठीक है? और बेबे, मैं तो कर लूंगी गुजारा, मेरा तो के बुढ़ी लुगाई सी। महीने भीतर ऊपर पहुंचे, वो रोना आना पड़ेगा फिर बीच में। ए, मेरा कुछ नहीं घटे, राम तो मैं मरण ते रही, चाहे मैं घसड़ घसड़ का काम करूं, पर वा बात है, कोटे के नाज ते कती पेट भरना से बेटी, और उससे के चीनी ते चाटी। फांसी खा लो सारे मिलकर। ये धन ने ना, धन ने सर पर धर कर नाच लिए। ए, तम मत बरतोगे, मैं के वा बात छाती पर धर के ले जाऊंगी। तैयार हो ले। जाऊं? हाँ, जा। और तू? और एक महीने में आइए, मेरा भी दिल रोवे से, तो बहू जा से, पर के करूं, खाएंगी कोटे के। किते मांग लिया जाके, के बहू ने एक महीने ती खंदावगी? ना बेबे। उड़े न्यू बता बटे हुए एक महीने ती आता अच्छा लगेगा? क्यों? जब तू म्हारे रहन लाग रही सालों साल, और तै एक महीने में के हो, के बा टिप्पन पहुंचा दिया, के बा बुला लिया। वो तन्नू का मेरी इतनी डब्बड़ वे डब्बड़ की इच्छा तो लिया। ना बेटी, मैं ना जाती किते। ये तो मेरी इज्जत कम हो जाती है, मांग मांग के खा से। ए। ए, बहू ने के करूं, चल जा तो मेरा भी लिकड़न ना हो रहा से। मैं सुमंगा ए लल्ला बोलूं सु। ए लिकड़िया ओ। ए रुंडी, ए सब दोफारी आड़े बैठाए रहेंगी, आड़े जली जाएंगी, सूख के जाएंगी बैठी बैठी। भाभी। ओहो, देवर राम राम। यो कुकर बैठी साजे। बैठ जा पहले दो घड़ी, बड़े दिना में दर्शन दिए से, हैं? भैंस ले रही सू। ओ, ओ तो तेरे में तो बेंच तो भी शायद ले रही से। मेरे तो हंसी छूट गई। वो तो पतला दिखे पर जान से तेरे में। वजन से पूरा। हैं? 80 किलो। ओ। और? ओ, के पतला दिखो तने। और सुना भाभी। के सुनाऊं देवर, चिंता तो इसी हो है, चिता ते भी बत्ती। मेरा तो बहुत करड़ी चिंता लाग रही सै, के करूं? इसी क्या की चिंता लागी? तने न्यू बेरा सै, आज सारे का तो काम सै, अर मैं तो है ना कोटे की चीनी में अर उसमें घीवां में काम चलाया करती। कोटा कोन्या मिल्या उ दलबीर ने, बेशरम ने दिया ए कोन्या, न्यू बोल्या कोन्या, मैं तो सिर पाड़ आई। सिर पाड़ आई? और? अरे भाभी, तने तो बहुत गलत काम करया, सिर पाड़ आई। सरकारी मुलाजिम सो। अच्छा। हाँ, सरकार की ओर ते बटे कोटा, इब न्यू पहले आले ना रह रे, अले वो किसे दे दिया कोटा। वो किसे होता है क्या? हम दूसरे गांव के सैं, हम इस गांव के सदस्य सैं, तो म्हारा रख्या क्यों ना? एक 15 एक किलो था, सासू बहू का अर छोरे का, अपने घर ते दे देता, मेरा काम चल जाता। हैं? इब हम तो भूखे मरां सां। एक बात बता भाभी, घर ते किस किस ने दे होगा? मैं तो सब न कहूँ हूँ। ओ उड़े पड़े रहे हैं बेड्डा में, के अपने डांगरा ने खोल ले जाएंगे, जोहड़ में बैठे रहेंगे और कोटा ना ल्यावें। बता, तन्ने देख के तो मैं राजी होगी थी, मका देवर आ गया। सुन भाभी, वो तो मेरे धोरे उठे बैठे सै, ना तो इब ताई वो माणस वोट दिया ना तेरी। दिया होगा तो के वा बात। और फिर तू क्या ना खाई तू? म्हारे क्या तीन चार ठेके भरे सै गेहूं के, और चीनी का कह होगी तो मैं कट्टा ही ल्या के गेर दूंगा। फेर वा तने कोटा लेने की जरूरत है ना भाभी। ठेके तो देवर दुनिया का लाग रहे सै, पर न्यू किस किस का लेती हांडूंगी, न्यू बता दे तू, हैं? मैं घरां पहुंचवा दूंगा, नाज भी और तेल भी। हम तो सरसों बोया करें। अच्छा। 1 किल्ला सरसों का बोए हैं डांगरा ताई। अबे घर का तेल हो जा, हम ना फिर छोरे बहुआं ने जाण पाटगी तो के। छोरे बहुआं ने जाण पाटगी, मैं घर में हुआ रहूं सूं। अच्छा, हैं? मैं भी कुछ चौधर राखूं सूं घर में। फिर तो काम चाल जाएगा। हाँ। ना तो न्यू सोचूं। गेहूं भी पहुंचवा दूंगा, तेल भी पहुंचवा दूंगा, पर एक बात बता तू। हाँ, सुना, चाहे तू दो बूझ इब ते देवर। कोटे के उसते निर्भर क्यूकर रहो था, तो काम बढ़िया था। हैं? इब सारी क्यूकर बताऊं अपने घर की, के बताऊं? देख तन्ने न्यू बेरा सै, अब पहले तो ब्योंत कतिए ना था, सकोड़ सकोड़ के। इब यो छोरा प्राइवेट नौकरी लग गया सै, इब वो बादशाह माड़े से ऊपरा न चढ़े हैं, तो इब न्यू क्यूकर घसड़ घसड़ काढ दूं, मेरा तो न्यू ए काम चाल जा सै। और वा बात सै के मैं तो बुढ़ी लुगाई हो रही सूं, के भूखी अर के तिसाई, न्यू ए टाइम कट जा सै। अरे भाभी, घणा लालच करना भी ठीक ना होता, समझी? बात तो तू ठीक कह सै देवर। एक मान ले, पहले कोटे ना मिल लिया करते, जबकि काम ना चल रहा था हमारा, हैं? मेरा तो सदा ते चाल्या सै। न्यू सबर कर ले। ना सबर, इतना जीऊंगी ना, इतना वा बात सै, मैं तो कोटे के खाऊंगी, या बता दी सै। अर इब के ना तो न्यू गाड़ी मेरे घर के आगे का जाया करे, गाड़ी के पाछे पाछे नहीं चाली ना, तो मेरा नाम भी रेखा नहीं, लेकर आऊंगी। एक और बात बता दूं तने खोल के कती। हाँ। ये कोटे के में ना निरे खाद के गेहूं आवां सै। चाहे जहर के आते हों, चाहे क्या के आते हों, धो के चार बै बत्ती धो लूंगी, चवन्नी तो ना लगेगी। क्यों? लोग 60, 70 हजार के किल्ले ठावें ठेके पे, वो फिर बत्ती पैक करण के मारे गेहूं आते निरा खाद मारें सैं लोग। गेहूं थोड़े देगा, बासण बत्ती दे दिया, बता। तो क्या ना खाई, आज सांझ ने भिजवा दूंगा गेहूं और चीनी। किसने देखी देवर, घंटे पहले पहुंचवा दे, हम तो सारे भूखे मरां सां। अच्छा। हाँ, अच्छा ही मैं चलूं। हाँ, चल दे। वाह, म्हैंस लिकड़ आई। लिकड़ आई। और फेट लिया करे एकाधी बै, मन तन की बूझ ले, हैं? हाँ, बूझ लेंगे, बूझ लेंगे, खूब बूझ लेंगे। थारी ना बूझेंगे तो और किसकी बूझेंगे, ना बता, हैं? तेरे जैसे देवर तो होणे कति बंद हो गए। आजकल तो वा बात सै न्यू बैठे पाछे के रखे के पल में ला दे। हाँ, लाए जाएंगे लोग पल में। ठीक सै देवर, राम राम। राम राम। राम राम देवर। राम राम। आए कोटे आली आगी। आए कोटा आ गया के? हाँ, सासू। ए बेबे, चल, मैं तो बाट में बैठी तेरे कट्टे भरूंगी। डाकणी। चल जब ले कट्टा, कट्टा। माणस का हाथ लान। आई तू मारे। शर्म नहीं आई? आई मारे क्या तै सै? भूखी है मेरी सासू, भूखी है। भूखी है ना, दूर रहिए, मैं तन्ने भी छका दूंगी, इन्ने भी छका दूंगी। ठीक है, छका देना। कदे तू छका देना। घणी दादी बनती और बेचारा बनती हो। बहू का ते, ए बेबे, बहू का ते मारा मत ना, ठीक सै ना। मार क्यों ना? आए तन्ने शर्म नहीं आई? न्यू बता, सरकारी आदमी के न्यू हाथ बता दे, अगर के घाली थी, न्यू तो बता दे, ढक्कन क्यां तै फोड़ कै आई सै? म्हारा कोटा क्यों सब फोड़ा तेरी सासू मेरे आदमी का। बेरा सै ताई, फिर फिर क्यों कोटा क्यों ना दिया? ठीक सै। एक बात बता। ओए, ओए, ओए। क्या दिन भट्टा बेबे? ओए, जब तक गई नहीं, जब तक तुम गई नहीं। अरे ठीक हो गया, ठीक हो गया। ए, सुन ले बात। ठीक हो गया। हम कुछ खा कोन्या रे, ना ते तेरी आड़े ते लाश जावे, लाश। जी। डाकणी, लाश तो हाँ। तू बनाण में कसर कोना छोड़ कै आई, तो मन्ने बेरा सै, पर तन्ने न्यू भी बेरा सै अक वो तो मर्द माणस था, डर गया, अक लुगाई के कड़े जा खड़ी होगी, तू घर जागा। मैं ना डरूं। ए ताई, सुन ले बात बहू, के तन्ने समझा लिए ना, तू भी गेल्या चाकी पीसेगी थाने में। ए ना ताई, ए बेबे। मैं दाती भी कोनी, मेरी सासू पीस्या करे चाकी तो। माफ कर दे जीजी, ठीक सै, गलती होगी। तरारे तरारे में बेबे मैं मार आई उसके। अर जीजी, मोटी गलती होगी, आज पाछा ना तुम कोटा दोगे ना, जब आऊंगी बेबे, आगे पाछे कती नहीं आऊं, टाइम पे आऊंगी बेबे, माफ कर दे। सरकार ने कितनी फैसिलिटी दे रखी है, मैसेज कर दे, सबने बेरा पाट जा सै। अर ते वे टाइम पे तू जाकर, टाइम ते पहले तू गई, कहते टाइम ते पाछे तू गई, अर फिर कोटा सा पढ़ लिया तो हम अपने घर तो ना द्यां। बेबे, छोरे बहू मेरी तो इतने भूखे मरे थे, मेरे तो तड़पते ना देखे गए, जोश जोश में मेरे तो गलती होगी, माफ कर दे। दो रोटी पो री सै। दो रोटी के ते छक्का खा आओ, हाँ। पर इसा जुल्म नहीं करया करते। मन्ने तो न्यू भी शर्म आवे सै, आके देखण ने आए के वो छोरा कमाण लाग रहा, कती ए नाज कोन्या घर में। ए बेबे, देखियो करा कोन्या, अर तेरा रोटी कोन्या खाणा आवे, चाहे मैं अपनी ना के मैं ल्या के दूं, ठीक सै, गलती ठीक कर दी, अर बेबे मान ली, माफ कर दे जीजी, ठीक सै। माफ कर रहा किसा? आए, आए जाती। ए, मारे ना ताई, भूखी सै, समझती कि ना मर जाएगी मेरी सास। डाकणी, ए, तू मारे, मेरा मार ले, मेरा घर उजड़ जाए। हो गया डाकणी? हाँ। भूखी तो होया है, संभाल ले। तो तेरी रिपोर्ट दुए दूं, मेरी बहू का किमे हो गया ना, तो तेरा रिपोर्ट दुए दूं। तू करवा के मानेगी ना, ना समझ। तू चली जा, मैं अपने आप पे संभाल लूंगी। दे। आए। आवाज भी ना लिया करे थी भूखी की। आए बहू, ए के हो गया तेरे? उठिए बेबे। आए, आए पानी पात ल्याऊं के? ए माँ, ठीक सूं। आए। माँ, कदे किमे कर कर देवे, कदे हमने गलवा गलू दे, मैं तो एक्टिंग करूँ थी बेहोश होने की। ना बेबे, तेरी तो या एक्टिंग, मेरा लिकड़ गया कालजा। जीजी, छोरे ने कह कह, गेहूं भी बेबे, दाल भी बेबे, तेल भी, चीनी भी बेबे, मैं तो सारी तनख्वाह का है ना तेरा रसोई का सामान ल्या दूंगी। ए माँ, पर बेबे, मेरे बहुत दुखी हो ली बेबे, कंजूसपणी हो है टाइम टाइम की। हाँ माँ, सही कह सै माँ, मैं भी कती दुखी हो ली, भूखी मर मर के। ठीक ए है। बेबे, इब तेरे किमे हो जाता तो मेरा तो घर उजड़ जाता है। मैं के करती है, मेरा तो नाश हो जाता है। राम, तूने बड़ी टेक राखी। अरे माँ, भूखी मरती तो आत्मा भी भटक्या करे भूखिया की तो। ना बेटी, कुछ ना भटकण दूं। ल्या, कहूँ सूं, ऊ छोरे धोरे फोन मिला दे, आतियाना लिया आओगा सब के, मेरे कहे बिना तो वो कोन्या ल्यावे। बैठी रह, मैं फोन ल्याऊं सूं माँ। ठीक सै। अर ल्यावे के कह दे बेबे उसने। ठीक सै माँ, बस आज सब की माँ, सब की बना दूंगी मैं। ना, ठीक सै बेटी। हाय, देखिए, इब बहू का किमे हो जाता। अर तो वा बात सै, एक एक बे हंग्या लपेटे जा सै छोरे, हैं? दोबारा कड़े तै करूँ ए, कड़े तै बहू ल्याऊँ ए। ए बेबे, कंजूसपणा मैं तो कती छोड़ूंगी, छोरा बहू आप संभालो घर ने, मन्ने तो कर लिया जितना करना था। हे राम। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बिचल्यां ने आशीर्वाद, म्हारे तै बड्ड्यां ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै तमने देख लिया होगा। भाई, कोटा ना मिले तो इतना आग बबूला भी नहीं होना चाहिए। कोई के ने मिल गया और वो छका दे है, आग लगाण का मारा को या सत्य में मिल गया हो उसने। अर तै कोई ना, अपने कर्मा की बात है, शांति में सब कुछ है। ना कि जाकर न कोटे आले का सिर फोड़ देना मिलत है। बाकी कोटे आले ने इतनी सोचनी चाहिए भाई, बार बार में जो आदमी जा हो रिश्ता नहीं खंदाना चाहिए, कोटा देना चाहिए। कोटा आवे है तो सबका ही आवे है। एक आधा ऐसा गरीब है जो कोटे पे आधारित रवे है, चाहे वो एक टाइम खावे, दोनों टाइम खावे, महीना अपना कोटे में काटे है। तो उन कोटे की बहुत सख्त जरूरत है। कोटा नाटक आता है भाई, उसका छो तो उठे, पर इतना भी नहीं ठाणा चाहिए जो कोटे आले का सिर फोड़ दे। वो सरकारी मुलाजिम हो है, और इसमें वो दूना और लाग जाएगा उसका। जो भाई केस कर दे तो बात बिगड़ जाएगी। ऐसा काम नहीं करना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। शेर का जोटा मार दियो जी। हाइप भी कर दिया करो, प्लीज, प्लीज, प्लीज। माँ, तेरी बहुत याद आवे। सारे दिन तो मेरे मुंह के आगे अड़ाई रहा करती, "बेटी, न्यू खा ले, न्यू खा ले।" ना आड़े भी मिले से, खा ल्यूँ हूँ आड़े, पर उड़े की बहुत याद आवे है। कितनी बै तो रोटी पो पो खाया करते, कदे चावल, कदे रोटी, नींबू पानी, रूहअफ़ज़ा पानी, नरा मीठा भी तो खाया करती मैं। हाँ। आए, जा, दो घूंट चा बना ल्या, बैठी। तड़का ही तड़को काम करया करे, के बैठा करे। मैं तो हांडूं डम्मे मारती। कर लिया गेम शुरू। ना, कोन्या होया। ना। कोन्या होया। न्यू कहूं थी, मैं तो हांडूं काम करती। डम्मे तो